बाप चलो गो, वा। तो बेटीर आत्मा घणो बापे सारू तळमळ करछ। वा रे। करताणी मार तीनी भेने आजो बापे सारू रोवछ। रोवा, रोवा। काई कछ? ए बापे सारू बेटीरो आत्मा बळछ। ए जेरो बाप छेनी जेन वात कळछ। बापे सारू बेटीरो आत्मा बळछ। वा। जेरो बाप छेनी, ओनी वात कळछ। हा। कारण तारी बेटीरो वागारो दारा। करण कछ। वा, वा। म त छोड देन चलो गो रे बाप तू केताणीन। यो। बेटी वो रोवछ। रोवछ। आणि बेटबेटा रोवछ। हावा, हावा। कतराई दुसर काई प्रेम दिने तोई। प्रेम। बेटबेटा याडी बापेरो प्रेम धुंडछ केताणीन। यो। काई कछ? हावा, हावा। मारो बापू दे जायो। बेटबेटा कछ, मारो बाप दिसाय काई रे? ए पाच पचीसे मा। कती ए पाच पचीसे मा। वा, वा। मारो बाप दिसाय काई रे बा? ओ स्वर्ग लोक। ओ स्वर्ग लोकू मा। वा, वा, वा। ए तर बेटा भेडी बापू रोदा रोदा। करताणी कछ, असो अनमोल जोडा मळ्याळो छेनी। वा, वा। अहो, हा। देख सारू कछ। यो। बेटबेटा केरे छ। 2 वर्ष वेगे रे बाद तारो फोन लागरो कोनी। लागे नी। तोन कत देखा तो तारी मूर्ती हमनेन मळरी कोनी। हा, हा। केताणी। तारो रूप हमनेन दिसारो र कोनी। ए कत कुडते गामेन सुधार देना। मारो करतानी कती ढूंढे तो आपणेन मळेवाळो छेनी। वा, वा। आज आपणेन सेन छोड देन एक स्वर्गेर वाटेन चलोगो छ। हा। भगवानेर कन जातानी मलगो छ। हा वा, हा वा। करान काई के गे? काई के मेले छ। वा, वा। आज ई बेळम तांडो कतो घणो ज्ञानेरो छ, ओटो सामळ मेलो छु म, हा। थोडा थोडा वेतो जना भजन बोल मेले जो कोनी। तो हई छ। काई के मेले भिया? हा वा, हा वा। जेन जेन जतरा ज्ञान रिये, जतरा। ओतरा केर छ। वा रे वा। अन सामळो तू, मार बाई वात केगी। काई केगी? धेन दिनो तू? म दिनो कोनी। हा, छ जतरी बाई ओसे लक्ष्मी। हा वा, हा वा। ये बेटी जो कोनी वोनो रूप तो देख, कसेक लक्ष्मी सरीक बेटी। हाव नी, वो लक्ष्मी जन हम बेटे जवण से काई भूत येणो के? कोनी रे, मार बाई केगी जना केरो छु। हाव नी, हम तार बाईरेच वातेन केरे छ। हा, बेटी जो कोनी देख कतरी शांत छ। हा, घण शांत छ। आणि एसे बेटे जवण भूत दिगारे जो। म के कोनी रे, हंका केरो छे, हा। हमार छोरी केगी के। हाव नी, तमार छोरी कचो। सोने सरीक दी छोरीन दे मेलो जो बेटा, करकायर छोड देतानी ना। केवढी तोई करेची। हा। याडी दिनो जेर भेन हमेन। आणि एकीन बाटी आयनी न एकीन निदाण आयनी या। सामान एवढी करतानी कथा। या। संपूर्ण राजा ओंदाण। भगवान से ऐश्वर्य वेती। वा, वा, वा। राजा दशरथेन। वा। पुत्र संतान वेते कोनी। या। संपूर्ण 65 वर्षेरो डोकरा वेगो तोई। वा, वा। आज संपूर्ण राजवाडो ऐश्वर्य वेतो। हा, वा। पण एकच वातेर चिंता वेती राजा दशरथेन। काई वेती? तो, हा। मन बेटबेटा छेनी के लागो। वा। मन मुक्ती मळच काई मळेनी केतानी ना। वा, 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 वा। राजा बेटो रे चिंता करले ना, राजा बेटो रे। राजा बेटो रे चिंता करले ना। दशरथ राजारी तीन राणी वेती, कोशल देशेरो भानुमंत राजार बेटी वेती कौशल्या। वा, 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 वा। केके देशेरो राजा वेतो, ओर बेटी वेती कैकया। वा, वा, वा। आणि उंदाड सुमित्रा नामेर है तीन राणी हो। हा, हा। ये तीन राणी हो बाबू राजा ना रे ना। करतानी नवदान। वा, वा। राजा दशरथ चिंता करलेन बेटो छ। वा, वा। तीन राणी होवेती। यो। पण 60 वर्ष वेगे तो बेटबेटा छेनी केन चिंता कररे छ। वा, वा। ओंदाड ऋषी मुनी होवेते, कुलगुरु वशिष्ठ मुनी पूछो छ, काई राजा के लागो? वा, वा। आज अतरासे आरोग्य ऐश्वर्य छ, राज कररो छे, यो। पण कशेर वाते चिंता छ के लागो? वा, वा। जना काई करू कुलगुरु? हा। मन सेज के लागो, अनधन छ, पिसा टक्का छ, सेज छ। छ, छ। पण एकच वातेर कोडो छ के लागो, मन अबेलका बेटबेटा वे कोनती। वा, वा। येन काई तो हल छ काई कन तमार कन के जना। वा, वा। वशिष्ठ मुनी कुलगुरु केरो छ। काई केरो? देख भा के लागो। यो। होटो राजाउन भी बेटबेटा वेते कोनी, पण एक यज्ञ किरे भा कतो। वा, वा। वो यज्ञ किदो तो वो यज्ञेर माई सफल वेतानी तोन बेटबेटा वच का छा। वा, वा। जरा वो यज्ञ केर पाती कराणो, वोन काई काई करणो केतानी ना। वा, वा। ओंदाड जो कोनी ऋषी मुनी बोलरे छ। बोले, बोले। नाही, पुराण तो बोलते जामा, हा, सामळेवाळ घण साणी छ, जत जत तम जाय केते जाणू का कतो रामायण, से जब टीवी माई दकाडरे छ, फिर भी वो मूल रामायणच नाळे, यो। आपण ऊपर ऊपर बोलेरोज नाळे वछ। हा। करतानी कछा। वा, वा। देखो या ई जन्म देमेलेच भा, ई मानव जन्म देमेलेच कतो आपणेन, आपण शाश्वत रेन आये कोनती भेने। काय करणो? आपण रजे लगा। वा, वा। आपण माता पितान देखलेन जाणो। जाणो, जाणो। हाव कोनी? जाणो, ई जाणो। घणो, घणो आच वात छ। हाव, हाव। अगर याडी बापेर सेवा करिये, ऊ दंडीन लंग जाय। हाव, हाव। अन माता पितार सेवा न किदे भा कतो आपणेन बाटी मळेवाळ छेनी। छेनी, छेनी। ये जगतेर माई सोनो, चांदी, पिसा, टका, धन, दौलत, माडी, बंगला, हवेली, सेज मळ जावच। पण तांडरी मळेनी कर मग केरो। ए, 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 पर डगर जो रे, तांडरी कोनी केरो म, याडी बाप मळेनी वेंडो, याडी बाप मळेनी का। हा, याडी बाप बेन, हा, याडी बापेर सेवाम लग जमान, तांडरी उन भडका लागली। जाओ भाई। तोन जलम कुण दिनोच काई तारा? तांडरी दिनीच केरोच। हा, ऊच करन धोळो सपे मेलो जे आई। थारो जगण वरज हाती पाटी। ए, सामळ रे वेंडो हई कावा। वा, वा। कतरा कष्ट किदे वेंडो वो। हाव नी, वो तांडरी उन काई कष्टच किदे वेंडो, कोनी काई करो। रकेन तांडरी मांडरी जणा की, हाव नी। भूत लागोच काई तोन। सामळ एवढी मार वात के लगा। वा, वा। अरे वो याडी 9 महिना 9 दन पेटेम घालतानी जलम दिनी छ। अन तांडरी उन काई 3-3 महिना जणी उडू का? ये कत्ती तोय पकडायचो, ये बेटा येरी यारो, ए। याडी 9 महिना 9 दन कष्ट करतानी आपणेन जलम दिनी छ। जेती वा, वा। याडी बापेन कांदे पर पाळेन कासीन धोका लाणो। अन सोने सरीक तांडरीन का छोड जाणो। रकेन तांडरीन कांद्यावर पाळेन जायची काय रे? उनुर सेवा किदा तर आपणेन बाटी मळत रे भिया। थारे जगण उनुरच बघेती। सामळ एवढी याडी बापे। तू ढेर हासरोच केन समज हासेर वात काव। मै बी हासरो कोनती, वर करेक्टच केचू म। काई केरोच? येनन छोडून याडी एकच पवारे वाळे नी। म एकलोच राठोडे वाळो। तू राठोडे वाळो तू एकलोच। हा। तमार बाई के की नी? ये तो हरारो चा काई करा, म पवारे वाळो छ, हमारच भेन दे मेले चा बेटा, जेती मस्ती मारो। हा, हा। आणि ये कोई रिसे मावतो तो हम हसाड रे छा। हा। राठोडे वाळा अतरा मस्तीम छ नी, हा, एकच मुतच वत खड उठे नी बेटा, अतरा मस्तीम छ। हम मुते निवत खड उठे नी। हाव नी, हम मुते निवत खड उठे नी करन के गे बापू। पण हमार मूत ले जातानी, तमार बाटलीम भरले तानी, तुरीन मारो, सेती किडा मरता। ए, मस्तीरी वाते कर मात्र। वा, वा। याला दग जेर सारू कछा। वा, वा। याडी बापेती देव छेनी मोटो दिवालो। ए तारी दारोची धाडो धाडो। याडी बापेती देव छेनी मोटो दिवालो। तारी दारोची धाडो धाडो। याडी बापेती देव छेनी मोटो दिवालो। तारी दारोची धाडो धाडो। याडी बापेती देव छेनी मोटो दिवानो। वा, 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 वा। का हिंडरोची धाटो धाटो। हा, हा। कोण कत मळीये याडी बाप का? हाव नी, मळे नी, मळे नी। ये जगतेर माई। वा, वा। सेज चीज पिसा देन खरेदी करला मा। हा, हा। पण याडी बाप मळ जाय काय रे? मळे नी रे बा। हा, हा, जेर सारू केरो छो। याडी बाप बी सगळे सदे पदे रेणू नी। याडी बापेन काई वेगो, याडी बाप अतरा कष्ट करतानी जन्म दिने छ। वा, वा। म्हणून काई वेगो जेती कुचू। अरे पिसा टका देन सेज चीज खरेदी करला मा, पण याडी बाप के जोणे चीज मळे नी। हा, मळे नी, मळे। हा, मळे। तांडरी केरोची तू तांडरी 10 तांडरी करला उचू। हाव नी, 10 तांडरी करच के देख बाई, एक भी देरे कोनती आप कोई। याडी बाप मळच काई फरन कदे का? हाव नी, तांडरी बाप मळरीच कोनती। दी छिचा परन एकच छोरी जण रे। आज एक छोरान छोरी मळरी कोनती। अन तू 10 करेन केची। सांभळ हई कोनी वात। वा, वा। जेर सारू तार सीख जाय बेटा, याडी बापेर सेवा करेवाळ हई कमात। हाव नी। जेर सारू। येर वात सांभळ कदा परबाती हमेर बाटीच घाले नी। कोण घाले नी? अहो, घरे मार छजोड़ा। तार नाही छेनी, हमार छोरियो देख बेटा, निक्का सोने सरीक काळो भूर है, वांदर। तमार छोरियोनूर काला मस काळो भूर एगो तो गणमा। सोने सरीक छोरियोन दे मेले चा ना। काय? जेर सारू कछा। और तू काळो, म एगो जोड़ी एगो। तार ससुरो भी काळो भूर। सामळ रे कोनी। ये। सामळ जेर सारू कछा। ओर माई तार काकान भी चिंता पडगो पवारे वाळे। म का केरो छु या, तू आडो क मत र, मन सामळ छिने। याडी बापेर ऋणा फिट जा काई तोन? फिटेनी। तू अतरा केरो छु कोनी, अब जन्म देताणी नानक्याती मोटो करन तोन वाया करान की जना तार तांडरी आईच रा। हाव नी, आई। पण नानक्याती तोन पोसो कुण क? हाव नी, नानक्याती मोटो किदेच नी। अन म्हणून किदे कोणती, वो कती काई गटारा माई, कती काई हुई काई वो। हे। बर्रे आडो कर सामळ एवढी। वा, वा। याडी बापेरो फिटेनी ऋणा। यो। नानक्याती तोन कुणा पोसा रा। ए याडी बापेती याडी बापेरो घणो मोटो ऋणा। वा, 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 वा। नानक्याती अबे लगा तोन पोसोच कुण रे भिया? हा, हा। अन तू याडी बाप चायनी केरोची, तांडरी चावच केरोची कतरा। हाव नी। मतलबी छी रे तू। हा, हा। जेर सारू कछा, याडी बापेरो घणो मोटो ऋणा। अच्छा, अच्छा, अच्छा। नानक्याती अबे लगा पोसोच कुण तोन? हाव नी। काई तांडरी पोस नाकी का? हाव नी। हाई रेनी वात, जेर सारू कछा, वा, वा। प्रत्येक खोजे खोजेन याडी बाप चाये। चाये। याडी बापार अंतरात्मा, अगर याडी बापेरो आत्मेर माई आपण रे, वनूर पगेन हात लगाय तो कुणसी देवेन धोकेन चायेनी। चायेनी, चाये। हा, जेर सारू कछा। वा, वा। ई घणो मोटो अनमोल जीवडा देमेले जो वनूरो उपकार सात जन्मात फिटेनी। फिटेनी बाप, फिटेनी। फिटे वाळोच काई? याडी बापे कने। ए याडरो तोन हमार छोरीन रकाडेर मालम छेनी या। या। हा, या, मार हातेर माई दंडा, दंडा देखली तांडरेजी एक मुलीमच बेटरच ग। हा, मार भेने देमेले जाय या। एक वाया किदा नाडा मुलीमच बेसार मेलो। एकच मुलीम बेटीच बापू। याडी, अबे तोणी वाया करना एक मुलीम माई। हाव रे, मार दंडा मावडी। हा, येर दंडाम घण मोट ताकत या। मार भेन अबे तोणी दाडो निकळ्या, एकच मुलीम बेटी येरी। मार भेन दाडो निकळ्या का तो थाळी टाम घसना का? ए, थाळी टाम घस्याळो का वो मत तार नाही। हा। हमार छोरीनुर गुलाम छी बेटा, तू वाते पर देख लू छु म। काय है वो? हा? काय है वो? देख निक्का चळ, चळ, चळ कु निक्का सोनेर जोत छजू हमार छोरियो। निक्का काळा भूर वेरी छ सोनेर को। कोनी रे? यो। हमार छोरियो लक्ष्मी छजू छ। हा। तू दनरोजी उनुर पगेम पड बेटा, कदोर तोन अक्कल आवच। हा, नी पगेम। हा, एवढी। यो। पुराण काई केगो, राजा दशरथेन तीन राणी होवेती तो बेट बेटा का वेते कोनी? वा, वा। असो काई वेगो तो? काई वेगो? तो वंदाडा, यो। विचार करू के धाणीन। वा, वा। वंदाड जो कोणी से ऋषी मुनी गोळा कर लीधो छ। वा। वंदाड यज्ञ घालेरो सुरुवात किदे छ। पण कुणसे मुनीन बलाला माके छ। वा, वा, वा। विचार किदो रे ओ रे, मारे मा विचार किदो रे। विचार किदो रे ओ रे, मारे मा विचार किदो रे ओ रे, मारे मा विचार किदो रे। वा भाई वा, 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 वा। विचार किदो रे ओ रे। कुणसे ऋषीन विभांडक मुनीर बेटा वेतो ऋष्यशृंग नामेरो छोरा। वो जत जत रिये, वत पाणी पावस पडिये के लागो, वत काईच कमी वेनी केन ओन असो आशीर्वाद वेतो। करतानी वो विभांडक मुनीन जर बलालाय, कतो तारा ई शुभ कार्य वच गजना। वा, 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 वा। विभांडक मुनीर जो धर्मपत्नी वेती शांता नामेर छोरी, आज वनुन दोईन बलालाणू कछ। वा, वा, वा। एकेन केन मेला रोज ओन बलायेना। छ। वाह। कसे रीतीती ओर आस्थाने माईर छोरी हो जाताणीन। यो। ऊ जंगले माईर फळफूल खावाळो। हा, हा। आज आस्थानेरो जो पंच पकवानेरो भोजन बाई ओ लेजान देरी छ। देरी, देरी। मदल मदल बाई ओ कजो कोनी मालम छेनी वो छोरान। वाह। पण ये दन रोजी लेजारो खाणो देरो करे लगी। यो। ऊ बाप जो फळफूल लातो तो आस्थानेरो जंगले माईर फळफूल से छोड नाको। आणि पंच पकवानेर भोजन खाए लगो छ। वाह, वाह। वंदान। काई वेगो? ओ आश्रमेर खाणो छोड नाको जना बाप कच, काई बेटा कलागो, काई चालरो छे? यो। तू कलागो म लान देरो जो आश्रमेर फळफूली खाणो छोड नाको छे, तू काई तोई खारो छे कलागो। वाह, वाह। जना काई करू बा कलागो, आई न्यारी ओ आरी छ। आरी, आरी। वो खाणो लारी छ ना कुण छ कला, दशरथ राजार आस्थाने माई जो काई छोरी ओ आरी छ। हाँ। वो छ कलागो, वोनूर हातेर खाणो खारो छ कच। वाह। जना वो छ जो कोनी खबर की हमारा राजान कलागो बेटा छेनी जेती। यो। तार बेटा पणती एक यज्ञ होम घालेर छ। वाह, वाह। सारू बलायेन आई चा कच। जो उंदाड़ बला लेन जायवाळी छ, काई काई वच केते जामा। वाह, वाह।